पसेना लौकता हो खा तनी त निमन ना लगता के हां हां बाप हो बाप वो बाप से ना कोस के भूख लागल बन का कही रारी जवान आवत से तो देखते से तो कहत आई सन एक कौन यार को तहारा का हम देता कह देता हम तकते बानी देखो तनी कि कौन जानी आवत तरी जा आ का करे तई जा एक कन्या जाए तो अभी मत खइह अभी मत खइह अरे राड़ी हमार मन करता हम खाई ना लेके खाई ना हम बाप रे बाप कितनी भागी हां ये तो बुझाते नहीं खे कितनी भागी कोई देखत नहीं नो जे पहले लेके खा भर पेटा तब बाद में कोई आई तो देखाई हां भूख लागल बा कस के न हो हां इतना कस के भूख लागल मोजे के खइले बानी खा अब जवान तम खाना खइले बानी आ तनिका बुझाता टे कि दे दी खाना का देखो ने अभी मत खाई कैन क बजे खाई क बजे खाई हम ए बाजी चला हो पंडित जी आवत और भाई बुलावत और होता था ये आहो आवाज बात तनिका कि नहीं खे कबाची कबाची नहीं जान जाई नु तो झोटा उठा के पटक दी कि मर जाइबू अच्छा जान गनी नया नया कनी आदमी कथा कुछ भइबे ना कइल आ तू का करतो कि मुर्गा खातो कैसन बाड़ू हो हैं देखी मारी मत ठीक बानू तारती उतारी ई रोग पहले के दवा सबके बुझाता का करे के बकाना एक में कब्बे के भूख लागल अब दी हजार अब दी छेद ना रहल हां मुंह में छेद ना रहल का है हम कहीं का चल के हमरा खाई दी जा लोग के जब बुझाता नहीं खता रुका जाता नहीं मैं ऐसे कहता नहीं तू रुक जा तू अपना मन के भाई बारू एकदम से तनको तो अल्लाह है लेके आई है त हम तो तुनी के भाई के जिंदगी सवर गई लेकिन हमारे भाई के जिंदगी एकदम नरक हो गई बाप हो बाप के बनली हो छोटा बाबा बनैला से के हमारे बाबा के नाम मत ली आई जा रहुआ ठीक बनू अभी हमारे खा लेवे दी चुपचाप तब हमारे सारा हुआ फैसला करब नहीं हो दादा ई बतावा हो कि अपना मन के हाई खातिया अपना मन के खातिया हैं अल्लाह त के करा के जोही बताई ना हमरा के आके देख ले अपन नहीं की कनिया के आके देख ले आके कि कान जुगी डरामाई कइले बैसन खेला बड़िया देख ले आके का चिल्ला तो माई करे आई देख ला मौगी के देख ला अरे ई है के देलो खाना रे अपने से पूजा ना हो रे तू ना ई जानो हम का जानता है दादा तो हम तो नहीं खाए के हम दनी खाए के तो कैसे खा लेली अपन मन निकाल के आओ हां का तू कहले बनी जी बुझात न करब के तमर के तर पूजा न करक भाभी इतना ना कसम के भूख लागल बाटे कथा होई तो ठीक बा होय तो हम काम करतनी के ना होई नहा ले तई मन नहइले ने निपुण हो जेबू तारा बुझा भाई क्या करत हो तो भैया एगो बात बताई पहली बात एकनी के घर में मिलल नहीं थे आहो मन नहीं खू खइले हैं बोल तो नहीं के खइला के आगा बोल तो नहीं के कहता कि नहीं के मिलल हमारा का मिलल ये ना खइला के वजह से बुझाता त लौकल त मार ले ढेर जेतना हम खइले बानी नु ओतना रहुआ सब रखी जा खइले समझ गनी जा अच्छा लौकत नहीं खे पूजा पाठ के दिन बड़ुआ आज तू मार लगलो भाचा हैं बोला ना अरे छोड़ दो रे कोई ए कोई देखल न रे हैं कोई देखल न रे का जानता नहीं हो हमरा से पहले के आई बा के कोई देखल हो हैं ताको ए दीदी पूजा करती बका उना छोटा शिकायत हो तोरे अपने में मैनेज कर ली जा ना रही करवाई को तू हैं का हजी का रवा कइले बानी खाई दे जा तनी भैया ना ऐसे कहत नहीं अरे सुन रे माई लगा तू और तोरे शिकायत होई दोसर कोई जान लज माने बना देलु नो हैं हो बोल इज्जत चुपचाप रह ठीक बा भूख लागल त ना खोई हन मतलब और खाए वाला चीज ना रही बराबर ना रहे माने केरा सेव संतरा अंगूर ना रहे खाए वाला
हैं बस कहाँ रह रहुआ हम कहत रही भूख लगल बा त माने भूख लगल तो हम इहे न कहनी त ना तने पूजा हो के तब खाए के बा कहनी कि ना हैं त तार ई कहलन तो हमर बर्दाश्त होई के वो तो माने खा आके मुर्गा मार लगल ठीक कइलो कुछ भी कही जी हैं रवा घर के रीति रिवाज बड़ी निमन बाटे का बनता मुर्गा मछली माने मुर्गा मछली तारा खातिर बन रहा है हमरा खातिर बन रहा है तब भी रह दी इतना तो तू दबा कल तो जाए के बा तंदी ता डंटो चाहिए तंदी हम तारा के देते हैं बात सुन लो माई बोलो तो चुपचाप मुंह लगा के एकदम बंद करके रखे बाबू तो अगर कुछ बोल देलू तो हम नहीं जान तो हमरा से मारो जो बना देलू इज्जत तू हम तो जाते बन काहे का हम चुपचाप रहम हमरा ये नहीं के बुझात काहे के चुपचाप रहम अभी खाइम भर पेटा तब देखा का होता टे निमन त बने भाई ये दादा अब का जनियो कल त जब सब कोई मुंह त निमन से लेके खाए आराम से बैठ के खा चुपचाप बस पानी अथु करे के बाटे ई नहीं खोज सोचत कि मने जेवनी हाथवा पाए पावा बिछैनी है वही हाथवा पाए पावा बिटरवा दे ऐसे तो दौड़ दे के दुआर पर पानी छिड़के के हमार मोने ना करला भले गर्मी से उसे किनिर बांध के बोरिया में भर दे घर में की मंगते रह जइहां जा अब तो पानी गिरताटे पानी गिरताटे ही भर के बोरिया में धरी सामान एगो तक किन के ना लियावे ना जाया के हो का जी चाची मोल है दुआरा पानी छिड़काइल बा तनी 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 अथु रही ठंडा रही यही से अरे का ठंडा रहियो बछिया पानी छिड़काता था तो मारत जी। बा गैस मारत तेलावा लागत है तो गर्मी से फुसड़ी उफर जात हुई ना अब मेधा जवन बात हम करवावत तनी कि अब जातन हम गर्मी में तेल ना घाटा जी बड़ी गर्मी बाटे तेल नून ढेर ना लगवावल जाला देखो तनी कि अब वो तो नया नया पतो बिया ना लगाई ना तो कोई तो के बाड़ी पाइप बिछवा ले ली लइका से आ एक और बेर ना बिटोर के नाव ले ली ऐसा सब बनले के ना बाकी बिगड़लो का बाटे माने बिटोर सब अपन ना काम बनावल चाहिए कि का जरूरत बाटे चली बड़ा ढेर दिन के बाद निकलनी है घर निकलनी हम ये कि अब बड़ा पतो ही त कहाइल बा मुर्गा उर्गा बनावे के अपन बनाव तरीका अच्छा अच्छा निक बाउर ना तो कहिया ले ना बनावा हां जी पहले नहीं हमारे घर में जानते बड़ो के कलिया मछली शिकार के रोज के उठावना हां बाटे जी कोई आपके घरे मुर्गा का सिस्टम बनेला कोई मछली के बनेला कोई मुर्गा का लात बनी कोई करेजी पथरी बनी हां मासुमा को तना क्षमता बा खाए के क्षमता बा नहीं खेतन को तो उहे का ए बचिए जाए तो हमारी घरे बनत त का तू नहीं खा सकत काहे न जी लेकिन देखी कौनो चीज एक दिन के निकला गेला रोज रोज के ना निकला गेला जन्नी कौनो चीज एक चीज के एक दिन के ठीक लागेला शादी बियाह तो खइबे ना कनी है जी आ पोछ तो पटक का हो गइला जे मुर्गा बनता मुर्गा खाली ह अजी कनी ह कि मुर्गा बना दे कनिया में न त अपन तोहरो के खिया देबा हां पतोहिया आ गइल त हमर दुखवा कम हो गई काहे जी बुची पतोहिया आ गइल भौजी तन कर दुखवा 4 गुना बढ़ गई काहे जी जानलू तोहरे खातिर बढ़ल होई कथा कुथी करावे करला आज आ जान जा कि मौसा कहतन कि मुर्गा बना दे बचिया खाई भैया गइला मुर्गा लेके आइला आ बनानी जान जा लपा ए दादा आधा से बेसी मुर्गा खा गई आई तो हमरा के नेवता देवे आइल बने कि चल मैं नस देला अजी वे जूठे जठ के खाई अरे तो तब का तोर फुआ कहत ले कि मुर्गा बनावा तो सकनिया में से जूठे जठ के खाई ना का मरले बानी का बहाना मरले बाड़ू तीन बनल बाड़ू कुछ कहीं जे बुची आपको महतारी ना बेटी के ना हो खो जितना पतोही के हो खवोता ना अजी भैया कहतन कि चुप चुप लगावतन कि बच्चे जा दे माई से मत कहिए कोई और से मत कहिए कोई और से मत कहिए हम कने भैया हमारा मतलब नहीं खे कुल से अरे त का हो गइल मुर्गा खाए नहीं रास्ता का हो गइल साड़ी बिहती दुल्हनिया साल नतिया टीका मैं पहले खतिया ओही तरे चला कथा जरूरी नहीं के आइए दादा खल जाला आ चुप का पूजा पाठ चुप रह सुना सुना हमर बतिया नथिए टीका पर कथा ना सुनी सुना आ चादर के साड़ी के बात मने ये गही कोर बाटे अभी त नया नया बे अभी त केतना कुल अजी चाची जी बियाउती न होला आ जाए द अब नथिया मट्टी का चादर चेंज कर सकेली मर्दो चेंज कर दिया का ये त जुठार दिया जी माने जुठार दिया त जान मारी ओकर ना दूसरा घर जाते देख छोटा पथ फेरा घुमाई तब बापा भैया बोला के पंचायती करी
का हनिया डरिया छुई हो का चूल्हा चौकी कल छुई ई त बात सही कहतनी ई त बात सही कहतनी 10 आदमी के खाना बनावे करे निक बाउर त कहनी इनका के बार चूल्हा छुओले बनी कनिया से मुर्गा बना अपन ई थी ना कली कर रे अबे कनी ते काहे झूठ बोलबे ओकर हनिया में जानी ना जाय दी बुची जी जाय दी हुला नत करे जाय दी चाची जी हम ना खाई मुर्गा मछरी जाता नहीं पाइप बिटोरे जन्नी अब का खइबू जब कत जुठारिए दिहलस त का खइबू बताव आ नाही हमें मुंह डाल के ना जुठल अब सुना ना। एगो लूर लक्षण उनका सुन अब यही लगा हम सोचल रही कि यही ला तारे गुरुमुख करवा देबी हनी के जल्लू तब जाए दा केनो के लइकन के बर्थडे सडे पड़ी ना तो ओहि में कथा बता कावाई बहु पे करवा देब अब का करी अब जाई दुनिया है कारण ये चिलाती चुरई लेखा चना चना करतिया अरे एक बार ना कहिए चिल्लाई गेलस त ना चिल्लाई अजी ना बोली ना बोल बोल दे। कौन की ना हो- नजर में आपको ना हो डांट तो अभी अब बोल चाहे मत बोल हमारा से मतलब नहीं कि हमरा जन कह के सब तरह से कह दे हम डाटे बोल देतनी कनिया डाटे बोल देतनी चला आवा चल आव हम तो नहीं आव है नहीं हो जा बैठ के अब में कम मत बतिया ना छिपावतली बूढ़ी मोतिया नहीं बाल जा चाहे काल तो जनबे न कर पूजा आइए जाए अब ये पतोही के धनिया के पेड़ पर चढ़ाओ तब न दिन की अंग में आई देखो ये दादा न दुए दिन न चारे दिन अपन खाए लगला निकाले लागल लगल पड़ी खपई लगावेली न बिया अब देवरानी आ गइल अब न सुख भोगे के दिन रे दिन रात ए बेरा उठा खाना बनाओ बर्तन धोआ कपड़ा धोआ लइका फैका सास ससुर सब देखत रह अब आधो का मत करी त आधवा हमरा देहिया के सुखवा चैनवा मिली न हो कम से कम अपन घर में खाना उना बनाई अपन अपन भोग उ अपन मर्द के देखी रेखी ना तो उनको कपड़वा हमरे पीछे पड़त रहे टेंशन भई रहत रहे कब बहन कि खाए पानी उनको के दी ही चल एगो त आराम बलिए कहाला कि बड़ होखला में बड़ा बढ़िया बा छोट उतर जाइनु त कुल काम करे के छूट जाई हाँ हाँ बड़ होल तो बढ़िया बोले बा कहे के क्या बा है चिकमन लेखा पेन के चलत तानी जी का करी माने मुई हम पसने से तरफ फर भइल बानी हाथ का पैटेवा नहीं क्या पेने के तरफ भइल बानी देखावा तनी लूर रहन ए, तारा की जय टोला हो में घूम घूम के तो मरद कैसन माने कि माने धोती या लुंगी मत पहनो तू मत कैसन शहर के कहां हमनी के कि हाफ पैंट पहन जा दिखाई जा को किस्म के लुंगी दुकानी पर बेचाता बुझाई ले लुंगी और बेचा। ये पसंद पड़ेला ना किनवा दो अपना भैया ले कह के वो लुंगी बढ़िया एगो सब तो भैया दिहन कुल भैया दिहन भैया के घरवा कमा कमा के दिया था नाकी में ऊ लगावना छुटी ना देख देख तरे गन के लइका के तो हाथी चुकी बात का होई खा जा चढ़ जाए से और औरो त नहीं चुके पढ़े जाके कहा त तई पढ़े लिखे जात अपने वो ठीक करी समझी आहो पानी ले ना पानी ना पियो मन एकदम अच्छी भइल बा पसीना पसीना का पसीना पसीना के करनो ते कल रोज सुना था नहीं आय रोज आवत रहे गन्नावा के जूसवा बेचे बेरा वो नहीं के लुखिया के अच्छा आय कलवा उखिया करा सब बेचे आय कहानी है कि पाहुन जाए वाला बाय सोचे तार कुछ का सोची हम ते मुर्गा बन हां मुर्गा तो बनिए बन के तोप धाप के उन्हें आधार आइल बा तो बोंगल तो खिया दे पागल है तो मैंने अपना से सेवा कर जाला बुच्ची के रहते हम खियाई कौन कौन पीस खालन कौन कौन पीस ना खालन ना रहते एगो बुच्ची बात ठीक है बात बा पूछ ले कि हां जी गरो कौन पीस खाई अगला सुनी पीस पहले। खाई कि पिछला पीस खाई पहले बात आय? सुन उ तो खाइए लिहन कनिया नु कि दूगो सूती के पीस लिया दी हमरा के ब्लाउज सिवाए के ऐसे आप कटी आ भर गर्मी अब उहे पेन हम सूती के चप्पल ब्लाउज जूता रहे जूता नु मोती से टाक से मुंहे पर तो देखो कहां पीली घुसती है नु घर में तारा क्लिप बने के याद नहीं पड़त ना बात ना जाई आ। ओस झाकती आहो आहो पानी है कि का दिन कहलो कि आ तू काहे कमानी कर अरे आ गोल बिया छोटा किताब देख ये कहाला सवेरे से बनाओ तन में मिस्टेक है तो बिगड़ जाला आ छोटकी में तो मैं छोटी जी में मैंने लाइसेंस ही भइल बा को बनाई ना तो बनैले ना है हमें न कद कहनी है हां तो मिल के बनाओ कि कोई एहसास मत हो कि मैंने कि हमारे गोतनी बाड़ी उन्नीस ए बबुआ का पापा ए बबुआ का पापा का हो कौन एक सूट पहनी का है आ गइल बिया ससिया बता ना जेबू का घर में अब हां ये ना रामा जेबू अब बड़ नु कहाई वो तो कहता नहीं तो बड़ कर तो मैंने कलम चलाइबू जा मैं तो खा गइल मैं तो खा गइल एही पा आई कहतन भैया कि ना रे बचिया पाउनो खा पी लियन तेहू खा पी लेबे तब आराम से तोर बर विदाई होई अक्का आ बर विदाई करबा जब राक्षस आइल बिया घर में ओकर बर विदाई करत है हां इरोगा का कहतनी उ घर में से निकल तो मैं बिया कनिया तक पनपनाइल बिया हां फेकू भौजी रही अच्छा ये बताओ बहनिया हमारी तो है बैठे में दोनों बेकर बैठे में जा
हमनी कहीं तक बिलाय खस कुकुर खस के खैलस तार बाबा ये खैलसिया तो भव्य करते भव्य से हिसाब होई नो तू घबरात क्या बाड़े बाकी पाहुन के बढ़िया से स्वागत करके हमरा भेजे के बा ऐसे ना तू पहले अपन स्वागत कर। चुप रह दौरा छत पर जा, अंगना में आवा, तले ओने कॉल देने जा। ए बबी देख का जाने कौन का लुलु धरा वो गोले सीढ़िया बनावे खातिर छतवा बनावे खातिर हो पैसा लागल बा ना पत्र हन पैसा लागल रहे यही से जातरा गरमिया में घामा में लका लका घामा में जाता रह। केगो छत समझावेलु ना हो। अब ना बाल बच्चा भइल रहता सन तंका के बहुत तलाक दे होशियार बिया बहुत होशियार बिया ई एकर डुमरा हम शादी क्या कर देनी एकदम जी के काल को शहर में भई बुद्धि ज्ञान सीख ली ए बबी मीटरवा हमारे सही बताओ ता तो नु कौन मीटर है? पर तक एसी चलाते तो हाथ ना पैसा आता है का तो तारवा काट दे चोरी का जरा वैसी गूगल हमारा बुझाई भैया कि वहां के बुझाई वहां के सिखा। वो तो कहीं कि भाई बबी के घर में एसी नहीं खेते एसी के बाद आप पता चला कि साला मीटर बाटे तो हम कोई सोची हो कि 200 एसी के तो बिल ना आई तू हमरा से बड़ाई करत रहिस हम जानता नहीं हम अब कहिए तो पाऊं से कह के एगो एसी लगवा ले अच्छा तारा विश्वास नहीं केनु तो मोबाइलिया में आइल बाटे बिजुलिया बिलवा चल के देख लो। इहो हमार बहिन है मोगली से कम नहीं के ढेर बोला तारा भैया कुंवर पा के बात भुला जा। हमर मरद सुनी चल जा, हमर देवर और सुने से हमरा के मोगली भौजी कहे लगे सर कि ना कहे लगे सन बोला। आज चुप रही जी साधा से प्रेम चुप रही जी अस्थिर रही एक त कुफू तो कोने खा पी के बैठल बाबा बिया के हाथ के खाए के तारो लगन ना होई बुझा गई। जाए दी ना तब नु जा छत पर 5 मिनट भइल तारा के जाते अगर हम मत जाते पानी डाल दे बल्टी से सुती रह छते पर जा एकदम बेचैन तो कर पानी दे रहा। गलबा आदमी जानत नहीं खे। जब माई से कहिए दनी माई बिन मिनेले बे त हमारा हां का का छता पे जरा बाग बाग देखत नहीं सिगरेट पिए जाता डन हमारा डरी न माने हमार भैया बा सिगरेट पी के मर जा बोलबू ना। अब बोला त तबे नु भाग के जाता तो हम ना देखनी छत पे चढ़ल रोड़ा मेरा कहत कैसे नो के मरद के बस में ना करो अब मर जा सोने के रोके तो जाओ जा तारू कोई दोसर भत्तार कली दिमाग खराब हां 100 रुपया भैया के दे दा जूस पिए के। कौन जूस पी के आई हन रोड़ा नहीं क्या पता महुआ चैनल धली हन जानी जौन मन करे तौन करा जाओ काल हम हो जाए हमरा रहल के विपत देख के हम पागल ला गई। अब तो करे करनिहार आइए गोल सालों भर आदमी ऐसे रहत रहे अब तो आगुल करे खातिर घर में तब हमू नहीं हर जाइए सकी ना घूमे बाप हो बाप इतना जीव धोखा धोखा करता नु का कहे कि खाए के तो खा लेनी पर सब कोई हमरा के बोलत रहताटे और त का हो गल भूख लगल रे खाइए ने कहत ही बन के बेसन गलती हम ना करब तो सब कोई हमरे के बोलत रहताटे कितना मन कहत नहीं कि देखिन जी देखि हमरा के कोई के कोई के ना अभी माई ना खाई नहीं ना खाई तब कोई बात ही हमर नहीं के मानत बुझाते नहीं कि हम का करे एकदम से कुफुत में हमार जीव पड़ल बाटे कुफुत में। हाँ तो भूखो ना लग भूख लग रहे तो कोनो जानी पूछते ना रही जा तो तू पूछलू है ना जब केहू ना पूछला तो पूछ ले बाड़ू ना कमी तो ना कलू पूछे में तबे से बोलत रही है तबे से अबे खाने बुझाता कि ओठावे सट गइल बाटे ओठावे खा के बेरी तक तो ओते ओते मुंह बाबा तरल हवे मम्मी जी भूख लग रहा है बहुत जोर से तो हम का मर का ना गइली ह का ना मर गइली अभी ताकबू ना त मारब जौने चटकन ना कि गप पता ना गोरैनी नाचे लगबू मम्मी जी, जल्लू कि ना हम खाई। अरे हर जइया तोरा का हम ई कहमी आ कि कथा बताए बेरा हो कि पंडित जी के कहले बानी अभी कोनो क्लियर नहीं के आ त क्लियर ना के त चलो कोनो बात ना जाए द और दू आदमी जाए के कहता त मुर्गा बना दी ह त बनल त मुर्गा चटपट हो गइल मम्मी जी, हम सब थोड़ा ना खोनी बस खाली दो पीस त कुछ खोली त करवाइन त कइले ना देहिया तोके त ना खाए के रहे भर पेटे ना खोनी जे भर पेटे खाला ओकर का त करवाई नु होला। अच्छा के मुंह खइलिए कि ना करवाइन भइल हवे बोल एगो गलिया खइले माने एगो गलिया छोड़ देले अच्छा ठीक है तबा हेलो ठीक है तबा माई लूर त देले बिया हो का हो लूर सौर त सिखौले बे माई आज तक एक चुटकी नून ना डाले रही मुंह में पहले एही जे बाड़ी मुंह पे कहतानी आयो त नाच फेर देलू हमरा त बोले के ना चाहिए गोतिया गोतनी हो त भूख लग रहा जोर से तो इसे खा लेनी काहे सब कोई मर के शमशान घाट चल गए का कि तारा लौकल रहा कोनो आदमी मांगे खातिर इहानी के कौन कह रहा के तनी पूछला सा खाए के रे आई चुरा त इहानी के देला सच्ची कुल ना नसाइल बेटे गहना गुड़िया कपड़ा लाता सब कर नसाइल बेटे करे जपन ओढ़ी खाली हमरे के मेरे सब बोलो तो बोला तू तू लीला ले बाड़ू में डला ले बाड़ू त के तू करी के बोली सुनी हम बोला ना
लंगट होके नाचेगा ना ए हमारे ना ढकेल हमारी यो खइला में तो बुझाता के सांस परान निकलत रहल हवे ढिढ़वा पोछ के का सुन देख हम बताओ तनी इज्जतदार होखेला बुझाइल संस्कारों का फर्क पड़ेला एकर माई इहे कइले होई एकर भौजाई इहे काम कइले होई तबे ई काम कइलसी ह इहे नु बताई ऐसा नहीं कि मम्मी जी बात मम्मी सब ये सब ना कर ली लोग ना त तू कह देलू है ना हां तो फोन लगा रे फोन लगा ए लगाई दे फोन फोन लगा। लगा के बतिया पर तो विश्वास रहता था फोन काहे के लगाई बे छो दे आराम से तोरो देह में पहले लेखा जान नहीं थे एने का खाता का जान रहो दुनिया भर का टेंशन लेके चलेली ओजा का टेंशन अलग है ए जा तरी त हिनकर टेंशन अलग है कहां से मोटाई है ना करी हां हमारा टेंशन में मत रह जा भाई पतो आइल बा उतरले बा इनकर टेंशन ना तो तोरा टेंशन में ना रही तो हमारा टेंशन में रख के का अपने मोटाते रहे हमारा दुबरा तई में हमार कौन गलती बाटे तोरा के तो 50 साली कहे नहीं कि जिया पहले खा लेनी तब केहू के देखनी ए जे उतरते डोली में से खाइए ना लिहलस हैं ना सपरेला रे कुछ चीज हमरा से ना होला हमरा चाहिए कि हमरा ना ओकरा तो फोन लगा बस मका कले बस लेवा ना आई उठा ले जा ओ हरन बहरन ना चाहिए करा के खदेर उहे तो बात कहतनी आज तक से भैया के पीठ में साबुन लगा के ना नहीं तो उठा जल्दी उठा हेकरा के सुना उठा ना ऐसे सुना पे क्या बोले मिशन का का हो ए का हो हम तो सोचे चलो भाव आई लगा तनी फ्रूटी दे दे पिए के लेकिन तू फ्रूटी ले काम नहीं कोइले हेलो तेरे मैं सबती रे बहनी ने केला कहता का पियो पियो आपका मुंह पे पले पड़े तू ही फरक अपना हाथ से हाँ मीटिंग होता अब का होता रे हाँ अब का होता देखो हाँ देखो पिया को का होता अब मीटिंग आयो बोला होय त ना से जब आवता तब आम नियर ना त इमली नियर ना त नींबू नियर महकता पत्ता ना का लगौले बाटे पत्ता ना आए गोए का कम छी डाल के ऐसे और का पे बन जाता रह देख हाँ। ये पैसा ये मीटिंग होता है मजे पिए खातिर मजे मारे खातिर हाँ तू भाई ना हाय बात माने हम भाई ना है तो का है हम कसाई है ए जे ना मूर्ति लेखा खड़ा मत हो का ओइसन खड़ा ला होखे वाला काम ने को कले ठीक बाटे ना चल चल निकल फोन लगा के दे ना फोन लगा के दे उठा ले ए बहिला उठा के ले जाओ सही ना रही हम ये मांग में सुन कर ले हम रहे हां तो हां हम मैं तो बेच करवाई तो पर करवाई साफ एकदम खेलूगा निकल बिला तू ना बोला सोचा तान के भले हमार मौगी खा गई ठीक करती है ए मुके तो मैं थी भाई बोल रही मजा मारते जाता ही करावत मौसी के लड़की ले बिया आए सुन पहले हां देख कतो है तो मेरा रूही हां गेल नो अच्छा तू खाना बनाओ चाहे वो खाना बनाओ हां बतिया बराबर है बा अच्छा सर का नाम का बा खाना में बा हां तोरा के बढ़िया से समझा बुझा दे माइक से बोल दलस ये भेल नो तो ओ कैसे समझाइयो हमरा समझैलो हई समझा दे ओकरा के चल हां तो तू चल बसा था ना का कहीं हो एकदम हमार जीभ अब कंट्रोल से बाहर होता आए जे एकदम लजा तनी डेरा तनी में कुछ बा इबरा कोई नहीं के घर एक खाली जिया बाड़ी मन तो करता कुछ बाजारे से मंगाई लेकिन कहां पैसा हमरा भी जितना पैसा मुंह देखौनियो में मिल रहा कुल त ले बाड़न का दी एकदम चटक मटक खाए के मन करता कुछ वैसन चीजों नहीं कि बना के खाई या बैलो बता के जाने कहां बा रहती न तो कहती के बुची लिया के बिटिया भी पैसा का होई कि ना होई के जाने पैसा नहीं खाता का गराम घर में बा चाउर गेहूं बा कुछ सोचे के बा तन से निकाल 10 किलो 5 किलो आ बेच के खा लो लोग के आवे से पहले देखे दबी कहां का पहले पैसा का करतई भौजी भूख लागल बेटे हो कुछ बनावा का करता हूँ कुछ बनियो नहीं ना बनी भौजी आज पास्ता बनावा ना बतावा तो खो गई मातारी है अपने गइल बे मंदिर में बियाह करे हमरा के ना लिया गइली सन कहते सन गाड़ी में जगह है नहीं कि मने वो भी ढेर करिया के जगह अच्छा कलेती बोला ना अब तक गोदियो पे आंट जैती सोच ले हम नयन और भाई सरोरा के घरे छोड़ भौजी दाना 20 रुपए देले तो पास्ता लेके आई बनावल जाओ पैसा नहीं के बुची हमारा भी रे रहे जन्म देखाई मिलो सब भैया ले लेन कोनी है
कि एगो बात को हम तो कहम ना नु बहन का हो एगो बात कही उसे कहम ना नु ना हो बोलो का बात बा कहा रखला चाउर गहूं लो मने तारा पत्ते नहीं खे बड़का ड्राम में रखाइल बा कोठली में रखाइल बा तनी मनी है मई बटे ई पिसावे खातिर धइल बटे एकरा करबू ले जाइबे करा के आ बेच के लेके आइबे अजर मम्मा जे तो घर में तो लगी हो जाई ना कोई नहीं खे अभी के जने को द हमू बेचम खोचम आ जब पूछी त कह देम कि ना लेके जेबी त बेचबे न करम द भौजी द ले बा करी तो ए भौजी रुक जा नाक लेबे दाऊ करा के हैं गंदा रही नु त ना ली मतिया धरी द द ऐसा दुकान पर बेचम नु कि जनी हो सन्ना के करा घर के होन तनी ओरने दे बाल ले भौजी कुल काम कइले बानी गली वाला दुकान पे मत बेचो ना बाजार वाला पर बेचम का लेके आइम कहतनी हम नु के का झूठ खानी पास्ता पुस्ती ले मछरी ले बनाओ तनी हमरा खूब सुंदर मछरी बनावे वाला भौजी बना के मछरी खाइम जा सुना बना के या खा के आ कुल कांटे फेंक आई डोगरा ठीक बेटा द हैं? द औरु द ठीक बा नु। एक छिपा औरु द हो जाए उतना में तो छो दो अब हो जाए हो जाई नु हां जाई। हो जाए उ लोग बोल बजाओ ना मार बुनिया पूरी मिठाई खाए 5 किलो ले बा बानो हां उठत नहीं खे चली को बुनिया पूरी खाए गलिए नीमन नीमन पहन के गलिए सन हमरा के लिया के गलिए सन देखलु खाए के मिली दूल्हा देखे के मिली कोने देखे के मिली बियाह देखे के मिली आ हमनी के का मिली खींच आय? कर माई पे बीट के चलल बा जान जा बाबू जी बेच के लिया मसाला पीसी ना तब पिसो पिसो तब देखी केने केने सरसों मरचा धनिया तोरी धइल बा कुल निकाल निकाल के आ पीस के अथी करी गपते छानम गपते बनाइम आ बस खा के काट फेंकवा दे कुल माछ धो के धो दे पहिले लेखा पहिले चुनरी हटावा होता था पहिले तो मसाला खोज केने का धइल बा धर ले खो जब से एकरा चोकर नहीं खे दिया त न तब से ई दादा खात नहीं खिसन बकरा बकरी हम बैठल बते ये जब मोती का खातली हैं तो के खाए के नहीं खे हमके दिमाग एकदम खराब है त कहानी ले जाके ओने खेतवा और हुलका दसरे ते बाल बच्चा माने त न स ए पे मार पीट देम त कैसे के देखा ना मारते पीटत रहती है एकदम में जाकर ऐसे चरा ना आई सब बकरियन के अरे अरे मार छींका सके पड़ जाओ मन तक खन के करता कि बेच दी खन के कहता कि ना बेची दोभा पाही में रह तू एकदम में अब खो अब का घी देते तो घोड़ न रियात रहे हैं बिना चोकर के खइबे ना करम बिना आटा के खइबे ना करम खो का करता नहीं भाई खाली सूखले तेले बोए में कुछ डालेला ना आई दादा अब अरे अरे दीदवा फोड़वा हन का हो हैं दीदवा बैठा द ये एकरा कब छोड़े लाउने जाए के चोरे के त जे बनहले बड़ू भाई खाता है हरियर हरियर के खाए के जगह कहानी लेगा के ले कोने हुलकावा सरे त नहीं हमारा से बकरा बकरी अब ना होई सब खेत में ले जाके डाल दो डाल दो एमे माड़ा तो पिया ना देनी जी तो सूखले के किसान खात मन करनु एकदम पड़ते घसिया लेबे के घसिया का तार में भी कहा जन कहां मिलत टुए ए ना होई जाके कपड़ा खींच दो कि मेहंदी छूट जाई मेहंदी छूट जाई हां ना धोम कपड़ा ना धोम ते तो रह ना बिना खइले रह का बिना खइले बनाओ म धोए करा पर चाउर काहे बनावला नहीं खी हैं उहे कुल बनला खाली दाल आ चोखा बना देनी भकरे हो गइल तो का हो कौची बनाई त जैसे घर में रहता उची ना बनाई में हरियर हरियर सब्जी अगर सस्ता बन भाई नहीं के बुझा तू खाए अच्छा हम लेके काजी जी अबूजी एने कहा का हो बाबूजी ओने कहा जी बुची सामान बटे काहे भैया पसंद हमन का के भैया जन जाके बैठा तनी देख ई त पगला दी भैया त कब हूं पसंद रही हो बाबूजी हां भैया कब हूं पसंद रही एक जगह रह जाई आई हो मैया जानता भौजी जी बाजार बा भौजी कहानी हट हो कुछ ना तनी सामान हटे घरे के किचन के सामान ह लगले रे रोज तो तोर माई करेली माई नहीं खेनु गइल भी बियाह में त कल से गेले रे पैसा कहतेल जसन को हेरर माई शादी में गई नहीं जी मंदिर में बा मंदिर में रोते रह गइनी भैया ना लेके गइली माई जन जब लिया के जाली ना कसम से माई गइले नु त कत्ते की गाड़ी में जगह नहीं 24 घंटा कसम से ए भौजी कोनो कसम ना हो अगर ऐसे खती के भौजी तहार कसम तो ई बात गलत रही त कसम से के मतलब कोनो एकर एथिए नहीं के निकला तोरे छोड़ अच्छा एगो मोबाइल पर ना देत रहे सीरियल है कसम से ओकरे में बनू दिए बनू का कोई तो नाम रहू सब में आगे बहु काय कहते हमरा के तू लोग के बकरिया बना रे गोबर करती हो ले जो गोइठा पाथ लिए
ठीके गोबर कइले बिया पाथा जा दोनों आदमी बैठ हमनी के नहीं घी पाता ते करी गैस पर खाली बनता टे छी हीटर लेल बन बस्सा ताम जाता नहीं जैसे अरे दादा ना लेट होता बनावे के बा खाना भी इनका माई के ये नहीं के बुझात की शादी ब्याह करे बाजार करे कहियो ना चले पर कैसे बाजार करे कहा जानी जी के जाता देख त निकल चल निकल ये कर छोड़ निकल। ज्यादा ठकरा हो गेल बता एकरा मारलम का अर्थ हो गइल बा हैं का करबू का बिना मरने का आदत मत छोड़ा तू लागे आदत मत छोड़ चल चल निकल रे तू का करबू हैं हैं बता खाए खाते देता नहीं के तोरा हम हेले खाते देता नहीं चल, धक के आंखें जगह फोड़ के देब हम चल हाँ। खाना खा लिया बाबू चलिए आई कौन ये बुची कौन पीस खाई ना बोली ये भौजी कोनो दाने में के सब पीसवे निक निक रहेला जान जा कैसे बुझा गुल रहुगा कि कौन मछली लेवे के बा कैसे बुझा गुल ये भौजी हमरा एक कुल ना बुझाइल एक के पीस दा भौजी अभी हां एक के पीस दा खाई ना जान तरू भौजी हम जन्नी हनु कि ई जान तो ई हो देखो मुहमा एकर हतनी के पातर एकर पिठिया हतनी के पातर एकर पेटवा होय जान जा हमरा बुची, नीक लागल हिया त ले लेनी बुची, हन कहनी है कहीं मुड़वा एगो दे दी का है बड़ा का ये भौजी अभी 3-4 लागी? बार खाइम जा अबे रुक जा पहले टेस्ट कर लेबे त एक बार ओकरा बाद नीचे के बताई कि निमका ठीक बना तो घर में बाबे डाल के मिला दे जान नहीं खाई सड़ा सा ठीक बा डाले के ना परी ना ठीक बा चल खाई खाई सारा गुल का भौजी जी सरकल पानी लेके आई का हां पानी लेके आई ना फे भौजी जान जा ससी भैया वो बेटाले ओइ जे न कहतै न कि अजी काले ले बनी झोला में काले ले बनी और माई बाजार कर ले रउआ थोड़ी करना बाजार बताई काले ले बनी देखैबे ना कनी झोरा में चुरा लेनी हां ई जगह टोला के मेहरारू बड़ी खिलाड़ बैसन ना खाई भर पेटा खा लीही आ ओकरा बाद मुंह एथी करम आ ध देबे करा के कराही उराही दी का एक पीस से खाई सड़ा सड़ा हे भौजी हां तू ठीक कलो के चटक बनावेलु मछली त ना चटक बनल बनू मन का त चाट चाट के भौजी अंगुरिया खा जाई मेथी के फोरन डाल देले बनी जानी मछली मेथी के होइसन मेथी के सरसों के भौजी जान जा तोरी डाला लाई माई तू खा ना अभी ना हम जाना खाई हम काट के रखिया के थरिया में काट के घर में लेके जाई इजा कोई आ जाई मिक्सर और पटोला में भौजी हम त मनावा तने के माई अब रोज बियाह शादी में जावे यही तरह कि हमनी के रोज खाइम जा मुर्गा खाई ना नु हां खसी खाई ना सब कुछ खाई ना आ ना जो एनियो जे हन बियाह शादी में ना हो जे हन कहूं चर्चो उर्चो में जे हन बस का करे के बा के हाथ ना ले जाए के बा गहुआ चाहे चाउर 4 गो 6 गो अंडा लेके आ जाए के बहुत और आसान बा औ ना का बोना करी भौजी और आसान बा जान नहीं भौजाई मिलो त तारे लेखा भौजी कतना तू नीमन हऊ कैसे कह मत आ कहनी हनु कि तनी सा एथी फाक लेम धनिया ऊ काहे खाती हो मुहवा गम की ना हां हाथवा धो लेब साबुन से बोतन पानी लेके आवा ना पियास लगल बा क्या होता नहीं लेके आवा खाई खाई ले ली अपन हूं से पीस कोनो कुछ कोई के देवे के बा बाप रे बाप भगवान करे सने भौजाई साथ गरी मुदइयो के मिलसन बताओ त मायो ले ना बेसी बढ़ के मानते हमरा के वो माई ना ले गरिया आई गोहूं बेचवा के कतना हमरा के मछली खियावताई हां कातना तरह में ढीला लिखा हो गई बड़ी सरे चले ना हैं यही से लगी के कहीं ना के बढ़िया से दे रे तेल लगा दी रे त नाही उसके व्यवस्था रहे ना बतावा तनी, सुते के ना कितना बैठे में के थी तू लबला बाई रही जुटा रहन त उतना दिन ये जुटा रहन त देख त कितना दम चलो तो कम से कम व्यवस्था करे चाहे नो कि भाई चल हमरा हाथ में नर ने तो आता है कहां सुताई कहां बैठाई चल चल जल्दी देखा ली से एगो काम काजी चाची जी आ गई नी बियाह में से आहो भौजी अजी मंदिर के बियाह ठीक हो गुड्डा गुड्डी के एकदम खेल हो तू सोच ले एकदम प्रचलित कर दे ना एगो मंदिर के बियाह में तू चलिए गई तो कहा लेकिन एकदम ओकरा के रट मर ले रट मारी बड़ू और बेटिए ने कहले के मंदिर में बियाह रहे तो मैं हमरा के गइल में छोड़ के भौजी मंदिर में रहा के कहत हुए इतिया में रहे चढ़ के भइला हवा घरवा में रहे लॉज में चढ़ के आई तो तोरा बेटिए नु कहत जी कि हमर माई गइला से या भौजी ए मंदिर के बियाह में तो हम कहली कि हां उहे कहली तो हम का जानतनी जी ठीक रहे हमार ननद के ननद के लड़की के रहे इतिया में कहली छोड़ दीजिए घर उतना बढ़िया ना हो लेकिन कुछ कह कहनी बड़ी लछ लोग टूट रहा अरे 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 थी ना बात का ढीर है त बोली बारवा छिलवा निकल के कर बैठ गुनी तारा के देखनी तो बोली सुनता ही बनी जी मने बियाह में कितना लछ लोग जुट रहा तड़न कितना जना आई तो बिया काहे के हटे जी जितना कार्ड उड़ देबो उतना आदमी के थी ना करम सुना ना कने सुतल बैठल ना खे होत हो मन दर्द थक हर गुल बात
जान जाइए करत करत कौन न तो रही आजकल के काम करते सन और खिलाड़िया के चाहिए त ने तो रही पे का असर को तने एगो हलवाई लगवा दिए पर खाना बनाए करे तो हलवाई ना लग रहा ना ये सब दादा दिन खातिर हो आजी दिन खाली बरत एक दिन लाग रसन अच्छा मतलब कि लॉजवा में ना हां रोज रोज के बात कहतनी अच्छा अजी चाची जी अब रउआ ना रही तो कतना बेचारी जिया बुची के दिक्कत भइल हटे जात रही उहे बर बाजार जात रहनी साग सब्जी लावे खातिर ठीक कहतो हमर लड़की बाजारे जाले हो हैं हां जी के कर के धर देले बनी जा रख के नुगरनी जा दिन के सामान ना जी सही में अरे बेटी गई रही बर बाजार तक हमनी कहबो कोई नहीं है कि काजी जी बुची बाजारे का गई रही तो हाँ साग सब्जी हरियर साग सब्जी बाटे भौजी जा लावे गई रही सही मजाक कर लो हमार लड़की ने बाजारी में जाइए नहीं तो हम कैसे मान ली ई बताव हमनी के बबुआ तू वही दिन रे हाँ? भिंडी लिया के लौका लिया के सतपुतिया इहो। लिया के कुल ध के गोई ये अच्छा ये बताई चाची जी कि हम झूठ बोलता नहीं और हमारा मजाक हुआ हनी बेटा से मजाक करम तो कहलो जाला बस बाजार चले रे पगली अरे जाय दे बुचिया यहाँ सबके विश्वास नहीं है तो का करब विश्वास वाला बात कर हाँ। तब कनिया विश्वास वाला बात कर तब न कहार तंग लागल बा ढील हेरे में तो तू हमार बात के बतैबू कहां ले बतैबू कहां ले चल रे बबुआ चल हम काहे न जी तेरे रखे बात के हम जवाब नहीं देवत का तू ऐसन बतिए कहत अड़नु ना जी रोज रोज बाजार एक जात रही बिटियावा तोरो समझ अच्छा जाए ई बताओ हम रहे निकाय बबुआ रे को कोई नहीं जातनी दुकानी पे जाए के त नामे ना लेबे दे अब देखी अब रोवा सबके घर के मैटर बटे जी चाची जी अब रोवा के घर के मैटर बा अब तू कति सुटू सुटू बोलत ऐसे तो देख ले भी तो कही ना जी अच्छी जाए बात पूछू का तारे नियन तार लइकी लोलारी होई जना चल आजकल लोलार के गुजारा बाजी चाची जी समझ जाई हाँ बताव हो इनका कहत निम्न बतिया तो खराब लागत इतना बेटी पर एथी भइल बटे अब बेटी रोजी ने बाजारे जाती है के जनता के बाजार जाती है के मुंह मरावे जाती है के जनता टुए बाप रे बापा तमा तृप्त हो गइल बच्चियो केने बरस रे बाप हो बाप ई कुल काम हो कत रे का बनल रे अरे मछरी जीवा देई कहां ले हो बिया ना भइल का माई बिया ना बोला बिया बीत नु गई रे हां ई कुल का ये मछली कहां से रे हैं मछली कहां से ले ले केवड़े बन करे पहले बन कर त गांव में के मेरा सुनिए सत कहे सत कहा लागू भइल बे कहां ले रे पहले बताओ कहां ले टोला में कत मरले रहने तब दूर बुची से कहत ना के बनोई बुना जी हाय हाय टोला में के मछली मारे लोकता का करतौ का काबू बोला ना हमरा के ना लिया तो खिसी पिती भौजी मारे गहूं देले हम बेच के लिए नहीं मछरी आही हो माई अरे सवतिया रे भौजी देबू तब ने करे बुझाई भर तक भी मला वो कहती है तार बेटी रोज रोज बाजारे जात रहे अरे सोते नहीं के कुल करवाओते घर में रे हमर लड़की के बिगाड़े त रे आय धर्म तार मंटी के बा उजाड़ दे हम उजाड़िए तो दे हम रे का बोलते रे दे दे में एक पावना बस ठीक हो जीबू ये कुल करता रे क्या चलता रे है जगह देख कतरे का जीव नौ हाथ के बोलबा भत्तर तीन जइए नो जहां मुहवा नु नौ हाथ के जीव कइले रहियो खेला करो कोकरे गम पे चला हैं घर में खाए खातिर अन्न मत रखे किलो अरे बाप रे बाप मार छत बड़ा के मार छत बड़ा के मार 6 किलो रे मारे कर मार छत बड़ा और जे बरे और जे बरे और जे बरे ये वो काम कहा था करे के बोला। रहती है गेहूं का चबजे चबहबू का मन तक तो मार तो मर जाले हैं? मार तो मर जाले न रही तो कहां ले बरे कहां ले बरे तू बोल ना ए तू हम सौदल बाड़ू मेहरिया के बोल मेहरिया इहे न देले होई इहे तो इहे सिखावत या गली हमरा के देखे गहूं अपना चुपचाप लगावले भाई ओकरा के ना मरबा ओकरा के ना मार जाता हाथ टूटल बनती हूं कामे के उ रखल बा ये बतैली हम बुची काहे घरवा में न रहलू घर करम हाथ कहा झटो कबर दी बोला आंटी कइले बाड़ू हाय कहे आंटी कइले बाड़ू कहे इने सोना शिकायत करे हाय आवता तो घर में कुरकुरो हाथ लगा देलू सन जी चाची जी कहानी तरवा त बतिए ना मननी हम का जने अपन ये ना रहला पर 2-4 दिन में बहेंगवा हो जतई सन ई कसने के ले के बचे कुछ नहीं चले अपने मजा मारे गइलो जब बियाह शादी में हमरा के ना लिया गइलो का
देख ले हैं का तकले बाऊ का खोइबे देखले पे त कही ना कौन गइल त का खोइबे का पूरा इधर चौरवा घुमावा सुथनी किन के आई ओ घरे बेच के तिक दई अतना त नौ हाथ के जी बरे लाग चुत रहे यार बेटी पर ढेर घमंड रहू हम कहनी पास्ता बनावे के माई त ये को तरीके ना जाके मछरी ले आबो बाजार में कैसे चल गुले रे कैसे चल गुले हम तो रही ना तो कहे ना तो ना जालिस केना हैं तू मारा ना की बार देखा रस में फेकम दे पे मारा तू कहबे फेंक तो से ठीक समझी ई को चल दिया हैं अच्छा रे पूछी यार हे ने होतड़ वो हे ने हां दुने सब दुने चल है ने चल चल कांधर दुने कांधर हां हो कांधर झूठा बा झूठा धर ना तो मार तो हम नहीं के जान भाग एक ऐसे कहीं धर तू कांधर धर को कि आज के बाद चाउर गेहूं ना बेचब कह सन आज के बच्चा और को ना बेच हाय नहीं के कहत है बेची खेला करी बाद ना बेचम को कि सास घर में रहे चाहे ना रहे इज्जत से बनाई इज्जत से खाई सास घर में रहियन तो ना रहियन तो इज्जत से बनाइम त खाई उठ बैठ कर तू खा रे कर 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 तो मारे तो हम नहीं के जान को गए कर को गो एक कर उठ दो तू करे तीन अगर उठ चार लास्ट कर पांच चले चल उठ चल तू करे कर कर तब दे कर एक दो तीन चार पाँच कर अभी 50 मारियो नहीं ठीक करता तो लोग जन गत होई नु तू ही जानबो जना लोग खेला करो घर में आते ते कुकुरहट कर देलु जा हैं जे कहां ले पानी में तरिया पीत कहां ले भैया पानी पीत आते ते घर मच्छर कतना मच्छर ले बेचरे देता तन देखी तो बाप हो बाप हई 2 गो 22 हई 2.5 किलो मछली लेके बन बस को संज खैती सन हमर त ये नहीं खे बुझात बाप हो बाप एकन के पेट में देखा हो एकन के चन्हा के हमर लड़की के बिगाड़ते न भी सवतिया ठीक कइले बा मरले बा